तेजाजी रा मेळा में जानूड़ी हेला मारे। क्यों, बठे कांई काम भाई जानूड़ी रो? तेजाजी महाराज ने कोई जचे ज्यूं ही गाय दिया, कोई तो 60 बरां डोकरा ने घोड़ी माथे बेवान इती लांबी खत बधाई, तेजोजी भणगा तो ही कीं कोनी कियो। एक थोड़ा दिन पहली भाई गाय दियो कि बंदूकां री बड़ाबड़ चाले, तेजल चढ़गो 12 में। या फूटोड़ा नाजोगा ने इती शर्म कोनी के बण टेम कठे बंदूकां ही थारा बाप, हैं? लेकिन आपां कांई तो ही लिखियो, वेरी नाइस, तेजाजी का भजन बहुत बढ़िया गाया। कांई बढ़िया गायो? के लिखियो, तेजाजी महाराज थाने खरनाल में मोरिया बोले, जित कोई लिख दियो थाने नेवरा में बोले, तो जोरदार ताळी बजाई जी। मोरियो कोई कुळ में नी, कोई तेजाजी रा जाति में नी, कोई हारिया में नी, कांई मतलब हुयो तेजाजी रे मोरिया रे कांई कनेक्शन? एड़ो सूरो वियो संसार में, जका री कीर्ति गावणी चाहिए, जका रो जस गावणो चाहिए के संसार में कांई नांव करियो, किरो बेटो वियो, कठे परणीजियो, बिने क्या करे सजनो कीर्ति। तेजाजी महाराज रे तो कांई ठा कीं कीं लोग आई गया, कोई के जावे चिड़िया उड़ावणे, क्यों थाने जेड़ा या नाजोगा मांग मांग थोड़ी खावता जको चिड़िया उड़ावणे जावता। धोळिया कुल में उदयराज जी धोळिया विया। 5 मिनट ध्यान लगाए सुणजो माता बहना, बेगा बेगा उठियो मती। और मैं कहूं जकी बातां थाने 5 लाख में कोई कोनी केला। और आप तेजाजी रा 50 जागरण सुण लिया वोला, तेजाजी रो नानीहारो की जात में हो, पेमल माता रो जन्म कद हुयो, बा भी लोगां ने ध्यान कोनी वेला। जागरण आपां घणा ही हुणा कियो कि हाँ बढ़िया नाचिया भैरवा, पाछा घरे आयगा अर गयो जी हुण लिया। मोरिया बोले तो वो आयगा, ढेकड़िया बोले तो पाछा आयगा, ओ हो हो, बढ़िया घड़ो गयो, राते डीजे कीं गायो, कांई मातो गयो बढ़िया कीं। तेजाजी महाराज रा परिवार में उदयपाल जी धोळिया विया, जका 25 गांवां री जागीरी खरनाल हमेत आपरे कने राखी, जणा जको शासन करतो, घोड़ा राखतो, ढालां तलवारां राखतो, बीरे आगे छतरी लागतो, गांव गवाड़ और गरीब री रक्षा करतो, जणा बाने छतरी केवता। बी परिवार में कामराज जी धोळिया, नरपाल जी धोळिया, बोहितराव जी धोळिया और बोहितराव जी धोळिया रे विया ताहड़ जी धोळिया। ताहड़ जी धोळिया सजनो दो ब्याव करिया। पहलो ब्याव तो करियो माता रामकुमारी रे साथे। त्योद गांव है, त्योद रे मांयने जाणी जाति रे मांयने कृष्ण जी जाणी विया, कृष्ण जी जाणी रा बेटा विया दुल्हन जी जाणी, और दुल्हन जी जाणी री बेटी ही माता रामकुमारी, बेर साथे ताहड़ जी रो ब्याव हुयो, लेकिन कोई टाबर वियो कोनी। तो तेजाजी रे पिताजी ताहड़ जी दूजो ब्याव करियो अटियासन में, माता रामी रे साथे ब्याव वियो, जकाऊं पांच लड़का विया, रूप जी, रण जी, गुण जी, महेश जी, नग जी। रूप जी रो ब्याव हुयो रत्नाई साथे, रण जी रो ब्याव हुयो शेरा रे साथे, गुण जी रो ब्याव हुयो रीता रे साथे, महेश जी रो ब्याव हुयो राजा रे साथे, और हेंगाऊं छोटा नग जी वा जका रो ब्याव हुयो माया रे साथे। पांच भाई पांचू लुगायां रा नाम हा। एक बाई राजलबाई जलमी, जकी ने अपने तबीजी परणाई सियाग में, रायपाल जी सियाग रा बेटा विया जोर जी सियाग, तबीजी अजमेर सियाग जाति में राजलबाई रो ब्याव करियो। काफी वर्षां बाद ताहड़ जी रा पहला लुगाई माता रामकुमारी रे गर्भ हूं विक्रम संवत 1130 माघ सुदी 14 वार गुरुवार 29 जनवरी 1074 रे मांयने तेजाजी महाराज रो धोळिया परिवार में खरनाल में जन्म लियो। और एक बाई जलमी काफी वर्षां बाद, जकी रो नाम राख्यो बूंगरी बाई। तो सजनो, तेजाजी रो कोई लांटा हुया पछे ब्याव कोनी हुयो। तेजाजी रा जन्म हूं 4-5 महीना पछे माह में तेजाजी महाराज रो जन्म हुयो। और बैसाख में बुद्ध पूर्णिमा रे दिन पनेर में झांझर जाति रा जाट हा, महेश जी झांझर बाणा बेटा हा रायमल जी, जका ने परिवार में घर संपत्ति हूं गरीब री सहायता करता, 5 रुपया री कने आधार हो, जका ने मूता लाग जा, महेश जी रे बेटा हा रायमल जी झांझर, बाणे बठे पेमल माता रो बुद्ध पूर्णिमा रे दिन जन्म हुयो। अरनु काती रो मेळो आयो, विक्रम संवत 1131। अरनु धोळिया परिवार पुष्कर मेळे गया, बरनु झांझर जाति रा जाट पुष्कर मेळे आया, दोनां रो मन मिलियो और आपस में रिश्तो कर दियो तेजाजी महाराज और पेमल साथे। पुष्कर रा नाग घाट माथे 8-9 महीना रा अवस्था रा तेजाजी हा और 6 महीना रा पेमल मां हा, बण टेम आपस में दोनां रो विवाह हुगो। अब तेजाजी री सब प्राचीन कथा सुणी वोला, नवोड़ा तो कांई तो तेजाजी ने घोड़ी माथे बेवाण तोरण ही बंधाई दिया। और 30 बरा बताई दिया तेजाजी ने। लेकिन तेजाजी महाराज 30 बरा हुया जिते तो वीरगति ने प्राप्त हुया, बालपणे परणी गया। सबां पुराणी कथा। अरे काका बाबा कर दी सगाई कंवर तेजा ओ, थारी काका बाबा कर दी सगाई कंवर तेजा ओ, मारा तेजा ने परणायो पीला पोतड़ा। तेजाजी महाराज रो पीला पोतड़ा मतलब 8-9 महीना रा हा बण टेम ब्याव हुगो। थोड़ा दिना पछे तेजाजी रो नानी सुसरा मामी हारिया हा काला जाति रा जाट, तेजाजी री सासू काला जाति री जाट ही, तो तेजाजी रा मामी सुसरा जकां रो नाम हो खाजूजी काला। खाजूजी काला और तेजाजी रा पिताजी ताहड़जी रे आपस में कोई विवाद हुगो, बोलचाल वेगी और दोनां में तलवारां बीवी। ताहड़जी री तलवार हूँ खाजूजी काला रो माथो बढगो। जण दोनों परिवार में दुश्मनी वेगी। तेजाजी री सासू जकी रो नाम हो बोदल दे, बोदल नाम हो बोदल दे। जकी कियो रे जको मारा भाई ने मारियो बठे मारी बेटी ने कोनी मेलूं, दोनां परिवार में तूटण पड़गी। झांझर धोलिया ने भूलगा, धोलिया झांझरा ने भूलगा। अर तेजाजी महाराज जो जवान विया और माँ एक दिन कियो, बेटा, जाट रो बेटो है और हूतो कांई बेटा, खेत में जा। कियो माँ, खेत में तो हळी गियोड़ा कणाकला ई खेत बावे और धान आधो खेत तो बा दियो ला। जण कियो बेटा, हळी रे तो बायोड़ा धान निपजेला, थारे बायोड़ो मोती निपजेला। तेजाजी महाराज हळ ले खेत गया और मोटोड़ा भाई रूपजी री लुगाई रत्नावली जकी ने पद्मा केवता बा तो मोड़ो ले रही। तो तेजाजी महाराज ओळबा दिया, भाभी, औरां री बतवारियां पाछी घरे गी और थे इता मोड़ा आया। कियो मण पीस्यो मण पोयो कंवर तेजा, मण रो रांध्यो खाटो खीचड़ो, दौड़ी आई लार की लार कंवर तेजा, मारा नान्या ने छोड़्यो हिंडे रोवतो। कियो तो ई भाभी औरां री बतवारियां पाछे गी, रोटियां ठरगी। भाभी रे मुंडो बोल निकलगा, जे इतई इतई ऊना फलका भावे, तो जा थारी परणी ने लिया, बा थने ऊना फलका घाले। तेजाजी महाराज कियो, ये मारी परणी कठे, मारो तो ब्याव ही कोनी हुयो। कियो थारो बालपणे ब्याव हुगो कंवरा, थारी माँ ने जाय पूछो। तेजाजी महाराज बठी बेलिया ने छोड़ और भाभी ने कियो, भाभी अबे रोटी जीमेला तो सुरो परणी रे हाथ रा जीमेला, नी भूखो ही प्राण त्यागेला। घरे आया, माँ ने अतो पतो पूछ्यो। माँ कियो, बेटा सासरे मती जा। भोजाई आई पगां पड़ी, कियो देवर जी मारूं गलती वेगी, माफ करो। कियो नहीं भाभी, मुंडो शब्द निकल जका जका पाछा नहीं फेर। जोशी जी ने बुलाया, टीपणो देखियो। जोशी जी कियो, सुरा सासरे मती जा, थारो मुहूर्त चोखो कोनी पतड़ा में, और आंतोड़ी तीजा ने सासरे जाईजो। तेजो जी नहीं माने तो जोशी जी लास्ट खांस ताण बात कह दी, सुरा, मने थारी मौत दिखे, तू सासरे मती जा, सुगन चोखा कोनी। कियो सुर ने देखे टीपणो, वार ने देखे सूर, मरणा ने मंगल गिणे जांरे मुख पे बरसे नूर। तेजाजी महाराज रवाना वेगा। खोटा खोटा सुगन विया, खाली भांडे पणियारिया मिली, बळीता रा गाडा मिली, लेकिन सुरो पूठ नहीं मोड़ी। सासरे गया, सासू कड़वा बोल बोलिया, कुण आयो काळा रा खायोड़ा, चूंगता भिड़काया बाळक बाछड़ा। तेजाजी आपरी लीलण घोड़ी ने पाछी गेर ली। पेमल परण्या ने मनाई पाछी मेलां लेगी। और ओई टेम मंझ अंधारी रात में लाछा गुजरी आई हेलो पाड़ियो, जीजाजी म्हारी गायां चोर लेगर, थे बारां छड़ो। कियो ये लाछा, मैं तो खुद पावणो आयो और थारे गांव री रीत पावणा ने नाते मेलो। कियो जीजा, छतरी थारो धर्म हटे कंवर तेजा, ढालां ने तलवारियां बोझां क्यों मरे सुरा, शस्त्र हेठा मेल दे थने कोनी क्यों। कियो लाछा, चुभता बोल मती बोल, लेवण ने मारी लुगाई ने आयो, लेकिन थारी गायां री बार तेजो छड़ेला। आज आधी रात रा माँ बेटा ने हेलो पाड़ दियो नी, खेत में रोजड़ा बड़गा जा। तो आपूठो गिर भों ने ऊंधो कर, चांदणो बंद कर हुती आई। बींदणी ने कही, सुबह बाई ने कही, ने तो नींद कठी आई, मैं खुद घणा ई झंझेड़िया, पण आगे पाछा कोनी होया। हैं? मां ऊं झूठ बोल जाई, लेकिन वो सूरो मंझ अंधारी रात में आपरी लुगाई ऊं पहली बार मिलणो कियो, सेज माथे छोड़ और गायां री बार रवाना वेगो। बीचे रस्ता में काळो नाग जलतो देख्यो, भाला रा फटकारा ऊं बारे काढ़ियो और वो ही गळे पड़गो, कियो थने डसूंला आज मैं भगवान रे घरे जातो, 100 बरसां रो वेतो, तो भगवान ऊं छेती नेक दी, थने डस ने बदलो लेऊंला। हे नागराजा, मैं कोई भूंडो काम कोनी करियो, थारी लाखीणी जान बचाई और करता भलाई ओगण मानियो, कि तू मने बैकुंठ ऊं छेती नाख दे। कियो रे नागराजा, पहली म्हारी गाय माता री रक्षा करूं, पाछो आई बम्बी बेर चुकाई देऊं। कियो मौत रे हामी पाछा कोई आया? तेजो जी महाराज केवणे लागा, जे जाटणी रो जायो हूँ, ई खांडिया खेजड़ा और चांद री साख दिराऊं, थारी पाछी आई बम्बी बेर चुकाऊं तो जाटणी रो जायो मानजे। जाय चोरां ऊं झगड़ो झेलियो, गिण गिण गायां लाया, लाचां तो ई ओळबो दे दियो, कियो जीजाजी लारे छोड़ियो थे काणो केरड़ो। तेजाजी पाछा युद्ध में गया, तलवारां ऊं भालां ऊं पूरो शरीर बींदीज गयो, काणो केरड़ो लाचां ने छोह देई और कियो लीलण, पूरबला जन्मां रा बेर चुकाणा, सापरी बम्बी चालो। लाचां कियो रे जीजा, म्हारी बाई पेमल ने कुण ली जाई, थे बम्बी जाओ जणा? कियो जाट रो जायोड़ो धोळियो बठे वचन देर आयो, मैं पहली सापरी बम्बी जाई म्हारा वचनां रा बेर चुकाऊंला। ई कलजुग रे मांई आपरी जुबान वाते पाछा हापरी बम्बी गया। और जाय काळा ने हेलो पाड़ियो, अरे सूता कईं हो सुख भरी नींद बासक राजावो। अरे सूता कईं हो सुख भरी नींद बासक राजावो। अरे बारे तो घूमे रे बेटो जाट को। नागराजा अचूमा में पड़गो रे। ई कलजुग रे मांयने आपरे वचनां रे खातर पाछो आयो। कियो जा सूरा, थारी जिंदगी री मौजां माण, संसार में थारे जेड़ो वचन सत्यवादी नी वेला दूजो, जा ओ थने जीवन दान में दियो। कियो नहीं नागराजा, मैं अठूं जीवतो गयो परो, थे मने नहीं डसिया तो म्हारा कुल माथे दाग लाग जावेला। नागराजा कियो, जाओ तेजाजी, थाने नहीं डसूं, थाने डस लियो तो भगवान ने कांई मुंडो बताऊं। एड़ा सत्यवादी आदमी जको आपरो जुबान माथे मौत ने गळे लगाई ली, एड़ा ने नहीं डसूं, कांई मुंडो बताऊंला, मने आगे जवाब देणो पड़ी। तेजाजी महाराज कियो, नहीं नागराजा, थाने डसणो पड़ेला। तो नागराजा लाखों बहाना बणावे के देख, थारा तन तन में घाव हुयोड़ा और कंवारी जागां बिना ओ काळो नहीं डसे। काळो विचार करियो, बहाना बणाऊं जणा तेजाजी बम्बी ऊं चलिया जाय। तेजाजी महाराज केवणे लागा, कंवारी जागां बिना नहीं डसो तो म्हारी हाथां री हथेळियां और म्हारी जीभ कंवारी नागराजा अठे डसणो पड़ी, लेकिन मने वचन हार मती करो। नागराजा फिर बहानो बणावे, म्हारो अग्नि हूँ पूरो शरीर बळगो, मैं कीकर थारी जीभ तक पहुंचांला? तो तेजाजी महाराज केवणे लागा, म्हारी जीभड़ली हाथे डंके भरो नी बासक राजावो, म्हारी जीभड़ली हाथे डंके भरो नी बासक राजावो, म्हारे लीलण रे हाने तो घालो बेसणो। हे नागराजा, म्हारे लीलण रे हाने बेसणो घाल, भाला री अणिया छड़ म्हारी जीभां डसो। तेजाजी महाराज नहीं माने तो विक्रम संवत 1160, भादवा सुदी दसम, वार शनिवार, 28 अगस्त 1103 रे महीने तेजाजी महाराज ने काळो नाग जीभड़लियां डस जावे और मात्र 30 बर री उम्र में संसार में अमर नाम कर और सूरो वीर गति ने पहुंच जावे। मात्र 30 बर री उम्र में संसार में एड़ो नांव करगो, दूजो कोई नी कर पायो। बाकी उम्र तो 30 बर अपणी वेगी वेला। के तो कोई जागण हुणने आए तो लारूं मोटरसाइकिल में पेट्रोल काढ लेवां। के कोई जागण हुणने आयो, लारे ट्यूबवेल हूनी है तो केबल कतर लेवां। ईरूं बत्तो आपणूं भलाई रो संसार में काम कोनी वे। सज्जनो, इती बात तो थे सब जगह सुणी होला, लेकिन 5 मिनट म्हारी बात अबे गौर ऊं सुणजो कि संसार में सत्यवादी दो ही महापुरुषां रे लागो। एक तो लागो सत्यवादी राजा हरिचंद, दूजा हुया सत्यवादी वीर तेजाजी महाराज। क्यों लागो के जकां रे लारे पांच जीव सती वेगा। तेजाजी महाराज ने ज्यों ही काळो डसे, कने आसू देवासी बकरियां चारतो वे, तो तेजाजी महाराज हेलो पाड़े, आसू, अब की मैं आडो आवे जको ई सगो भाई, और तू म्हारो मोड़ियो ली जाई, म्हारी पेमल ने पूगतो कर दीजे, नी तो कह दे सगो संसार में नी रियो और सांप री बम्बी काम आई गई। आसू देवासी रोतो रोतो जावे और मोलियो पेमल ने देवे। पेमल पूछे, आसू काई लायो? कियो, हे बेटा, थारो सूरज आंथ गो, सारो सिणगार संसार में नी रियो, भगवान भूंडी करी थारी मांग, सरगां पूगी, थारो परणियो स्वर्गां पूगो, सांप री बम्बी काम आई। पेमल बाई रोता रोता केवणे लागा, ए माँ, तू म्हारा धणी ने कड़वी बोली, आते ही काळो खवायो। मैं तो परणिया रे लारे जाऊं, लेकिन तू बन में रोदड़ी व्योड़ी फिरजे, थने धान घास हाथ नहीं आवेला, श्राप दे। और पेमल माता बम्बी कानी दौड़ जावे और तेजाजी री देह ने आपरे साथे ले और सूरज भगवान नूं अरदास करे, हे सूरज भगवान, म्हामें जे सत वे, मैं म्हारा परणिया सिवाय कोई सूरत नी देखी हूँ, तो मने म्हारा धणी रे साथे अग्नि दे दे और संसार हूँ स्वर्गां में मिलणा कर दे। तो अग्नि देवता प्रगट वे और तेजाजी महाराज रे लारे पहलो जीव सती हो जावे पेमल माता। पेमल माता जीवता आपरी देह ने आग में सौंप देवे। जको बासक राजा तेजाजी महाराज री देह डसी, वो रोतो रोतो केवणे लागो, रे भगवान, इतो खोटो काम म्हारे हाथां हूँ करवा दियो, ई सूरा ने मैं डस लियो और आ कन्या लारे सती वेगी, भगवान ने काई मुंडो बताऊं। बठे रोतो रोतो काळो नाग आपरी बम्बी माथे थूंड पटक पटक और बो ई आपरा प्राण त्याग देवे। तेजाजी लारे दूजो जीव सती वेगो। तेजाजी री घोड़ी लीलण आंख्यां में आंसू भरियोड़ा और सुरसुरे जठे तेजाजी महाराज सती विया, तेजाजी महाराज प्राण त्यागिया, पेमल माता सती वी। बठूं लीलण घोड़ी रोवती रोवती नागौर साइड हूँ आवे उगुणी कांकड़ हूँ, तो तेजाजी महाराज रो खरनाल हूँ उगुणी साइड में एक खेत वेतो, जका रो नाम हो बाछुंडियो खेत। बी बाछुंडिया खेत में तेजाजी रा छोटा बेन बूंगरी बाई कंवारा वेर बेण हाथे एक भीलां री बाई दोनों ही बाछड़ा चरावे। तो छोटा टाबरां ने तो घणो कोड वे, चाहे मामो बींदणी लावे, चाहे भाई बींदणी लावे, चाहे काको काकी ने लावे, कितो कोड वे 10-11 बरां रा टाबरां ने के आज म्हारी काकी आई, कोई के आज म्हारी मामी आई। तो बूंगरी बाई बा आपरी बी बेनड़ी भीलां री बाई हूँ हताया करे के आज म्हारो बीरो आई ने म्हारी भाभी आई। तो लीलण घोड़ी ने एकली ने आती देख और बूंगरी बाई राजी विया, कियो म्हारो बीरो न भाभी लारे पाळा आता वेला, लीलण आगे बधाई देवण वाते आई वेला। तो आडी कांकड़ दौड़ और तेजाजी री घोड़ी लीलण हूँ बाथां भर और हंसिया, म्हारी लींदणी आयगी, म्हारो बीरो कठे? लीलण बोली कोनी। कियो लीलणी बोले क्यों कोनी, म्हारो बीरो कठे, म्हारी भाभी कठे? लीलण रो हियो भरीज गो और आंख्यां मूं आंसूड़ा री लड़ां छूटगी। ऊंचा नी देखियो है, कियो लीलणी रोवे क्यों, बता म्हारो बीरो कठे, म्हारी भाभी कठे? लीलण कियो बूंगरी बाई, थारा बीरो सांप री बम्बी काम आयगा और थारा भाभी पेमल लारे सती वेगा। इतो केवता ही बूंगरी बाई तळाची खाई हेठा पड़ ज्या, बठे बेहोश हो जावे और केवणे लागा, हे भगवान, जका बीरा री सुरता देखे बिना पाणी कोनी पीऊं, रोटी कोनी खाऊं, बीरे बिना जीवती कियां रेऊंला? हे धरती माता, थारे चरणां में मने जगह दे दे। तो सज्जनों, क्या करे, बाछुंडिया खेत में धरती फाटी और बूंगरी बाई बठे सती वेगा। तीन जीव सती वेगा तेजाजी लारे। बूंगरी बाई ज्यों ही धरती में समाया, बा भीलां री बाई रोती रोती लारे सती वेगी, हे बूंगरी मने छोड़ ही जावे बाई, बठे आपरा प्राण त्याग दिया, चार जीव सती वेगा तेजाजी लारे। आप कणाई बूंगरी बाई रे मिंदर जाओ तो जोड़े जोड़े वे भीलां रा बाई सती होड़ा बांरो भी मिंदर बणियोड़ो। लीलण घोड़ी रोती रोती घरे माता रामकुंवारी ने साचोड़ा समाचार कही और गांव रा तालाब माथे जाई और लीलण घोड़ी रोती रोती आपरा प्राण त्याग देवे। एड़ो सूरो वियो संसार में जका रे लारे पांच जीव सती वेगा। एड़ो सूरो दूजो संसार में नहीं हुयो जका रे लारे पांचवा जीव। मिनख तो छोड़ो, बांरा जानवर भी लारे सती वेगा, लीलण घोड़ी जेड़ा, सांप जेड़ा जीव लारे सती वेगा। और लोग आवे खरनाल में मोरिया बोले, खरनाल में ढेकड़िया बोले, सुरसुरा में मोरिया बोले। अच्छा बोलिया रे नाजोगा, कीं तो ढंग रा गाई दो। तेजाजी रा मेला में जानुड़ी हेला मारे, क्यों बठे काई काम भाई जानुड़ी रो? एक बार सभी सज्जन दोनों हाथ ऊंचा कर तेजाजी महाराज रे नाम री जोरदार जयकार लगावला। बोलिए सत्यवादी वीर तेजाजी महाराज की।